रहीम अस्सलाम वालेकुम नाज़रीन। उम्मीद करते हैं आप सब खैरियत से होंगे। नाज़रीन, एक और बहुत इन्फॉर्मेटिव वीडियो लेके हम आपकी खिदमत में एक बार फिर से हाज़िर हैं। नाज़रीन, आज का भी हमारा जो टॉपिक है वो बेहद इंटरेस्टिंग है और इन्फॉर्मेटिव है। और आप उसका टाइटल देख रहे हैं, ज़ुल्नून की दुआ के साथ अल्लाह को पुकारना। नाज़रीन, हम बहुत सारी दुआएं करते हैं। अल्लाह ताला को हम मुख्तलिफ़ किस्म के दुआओं के ज़रिए याद करते हैं, अपनी इबादतों के ज़रिए याद करते हैं। तो हमसे इसी तरह एक सवाल पूछा हुआ था कि जिसका ये टाइटल था कि ज़ुल्नून की दुआ के साथ अल्लाह को पुकारना। और सवाल तक जाएंगे, लेकिन हमेशा की तरह इस सवाल तक जाने के पहले आपसे एक बात कहेंगे कि हमारी वीडियोस को दूसरे लोगों के साथ ज़्यादा से ज़्यादा शेयर किया करें, क्योंकि बहुत सारी चीज़ें बहुत सारे लोगों को पता नहीं होती। तो हमारी ये कोशिश होती है कि हमारी वीडियोस के थ्रू ये सारी इन्फॉर्मेशन दूसरे लोगों तक पहुंच सके। तो नाज़रीन, शुरू करते हैं अपने सवाल को कि ज़ुल्नून का की दुआ के साथ अल्लाह को कैसे पुकारा जाए। जिसका मतलब बोलूँ, क्या मैं ला इलाहा इल्ला अंता वगैरह कहूँ, फिर अपनी हाजत का ज़िक्र करूँ, या अपनी ज़रूरत पूरी करने की नीयत से कहना काफ़ी है? तो हम इनको जवाब इसका बताते हैं। साद बिन नबी वक़ास रज़ी अल्लाह अन्हु से रवायत है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फ़रमाया, ज़ुल्नून की दुआ जब अल्लाह ताला को पुकारा जाता, जब वो मछली के पेट में था, तो ये है, ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। तेरे सिवा कोई इबादत के लायक नहीं, तू पाक है, मैंने यकीनन ख़ता की है। कोई मुसलमान नहीं किसी ज़रूरत के लिए अल्लाह को इन अल्फाज के साथ पुकारता है, लेकिन अल्लाह इसकी दुआ कबूल करता है। इसे तिरमिज़ी और इमाम अहमद ने मसनद में रवायत किया है। मसनद के मुफस्सरीन ने इसे हुसन करार दिया है। शेख अलबानी ने सही तरगीब व तरहीब में इसे सही करार दिया है। ये दुआ इस आयत में मज़कूर है जिसमें अल्लाह ताला फरमाता है कि याद करो ज़ुल्नून माजरत के साथ, और याद करो ज़ुल्नून जब वो गुस्से में चला गया, ये ख्याल करते हुए कि हम इसे अजाब नहीं देंगे। फिर इसने तारीकी की गहराइयों में पुकारा, तेरे सिवा कोई इबादत के लायक नहीं, तो पाक है, मैंने वाकई गलत किया है। बस हमने इसकी दुआ कबूल की और इसे इसकी मुसीबत से निजात दी। इस तरह हम मोमिनों को निजात देते हैं। जी, तो नाज़रीन, अज़ान के वक्फ़े के बाद दोबारा से हम अपनी वीडियो को वहीं से शुरू करते हैं कि शेख अब्दुर्रहमान सादी रहमतुल्लाह ने फ़रमाया, तारीकी की गहराइयों में इसने पुकारा, तेरे सिवा कोई इबादत के लायक नहीं, तू पाक है, मैंने वाकई गलत किया है। इस तरह इसने अल्लाह ताला की कामिल उलूहियत का इस्बात किया। इसे हर किस्म की कोताहियों, नकाइस या अयूब से बालातर करार दिया और इसने अपनी गलतियों और गुनाहों का एतराफ़ किया। अल्लाह ताला फरमाता है, अगर वो अल्लाह की तस्बीह करने वालों में से ना होता तो उसके पेट में उस दिन तक रहता जब तक कि वो ज़िंदा किए जाएंगे। चुनांचे अल्लाह ताला यहाँ फरमाते हैं, बस हमने इसकी दुआ कबूल की और उसे उसकी मुसीबत से निजात दी, यानी इस मुसीबत से जिसमें वो गिरा था। इसी तरह हम मोमिनों को निजात देते हैं। ये वादा और बशारत है हर मोमिन के लिए जो सख्ती और मुसीबत में पड़ जाए कि अल्लाह ताला इसे इससे निजात देगा और इसके ईमान की वजह से इसकी परेशानी को दूर करेगा, जैसा कि इसने यूनुस अलैहिस्सलाम के मामले में किया था।
قرطبی رحمۃ اللہ نے کہا، رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم مصیبت کے وقت کہا کرتے تھے، لا الہ الا اللہ العظیم الحلیم، اور اب وہ اپنی ضرورت کا ذکر نہیں کرے گا۔ ناظرین، حدیث کے الفاظ سے جو بات ہمیں معلوم ہوئی وہ یہ ہے کہ اپنے آپ کو عاجزی اور توجہ کے ساتھ اس دعا کو دہرانے تک محدود رکھنا، اس نئی نیت سے کہ اللہ تعالیٰ آپ کی حاجت کو قبول فرمائے اور آپ کی حاجت پوری کرے، کافی ہے، اور آپ کے ذکر کی ضرورت نہیں۔ ضرورت اس لیے کہ حدیث میں رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اسے دعا قرار دیا ہے اور دعا کرنے والے کو اپنی حاجت بیان کرنے کی تلقین نہیں کی۔ تبری نے کہا، ابتدائی نسلیں اس دعا کے ساتھ اللہ کو پکارتی تھیں اور وہ اسے دعا القرب کہتے ہیں۔ اگر اسے پوچھا جائے کہ یہ دعا کیسے کہلائے گی، جبکہ اس میں ایسی کوئی چیز ہی نہیں ہے جس سے یہ ثابت ہو کہ یہ دعا ہے، بلکہ یہ اللہ کی تسبیح اور حمد ہے، کیا وہ بلند ہو سکتا ہے؟ تو اس کا جواب ہم ان کو یہ بتائیں گے کہ اسے 2 وجہ دعا کہتے ہیں۔ پہلی یہ کہ یہ دعا سے پہلے ہو سکتی ہے اور اسے پڑھنے کے بعد کوئی دعا مانگ سکتا ہے اور اس کی ضرورت مانگ سکتا ہے، بعض احادیث میں ہے کہ وہ پھر دعا کرے۔ دوسری یہ کہ ابن اینگنا نے کہا، جب ان سے اس کے بارے میں پوچھا گیا، کیا تم نہیں جانتے کہ اللہ تعالیٰ فرماتا ہے کہ اگر میرا بندہ میری تعریف کرنے پر اکتفا کرتا ہے اور اسے مجھ سے اپنی ضرورت کے مطالبے سے غافل کرتا ہے تو میں جو مجھ سے مانگنے والوں کو دیتا ہوں اس میں سے بہترین اسے دے گا۔ جن احادیث میں اس کا تذکرہ ہے اور اسے دعا کہتے ہیں، حالانکہ اس میں کوئی دعا یا سوال نہیں ہے۔ ان میں نسائی نے سعد ابن ابی وقاص رضی اللہ عنہ سے روایت کی ہے، انہوں نے فرمایا، اللہ کے رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، ذوالنون کی دعا، اگر کوئی شخص اپنی دعا کا آغاز ان کلمات سے کرے پھر اپنی ضرورت کی چیز مانگے، یہ بھی اچھی بات ہے، کیونکہ جس چیز کی حاجت ہے اس کے لیے دعا مانگنا مشروع ہے، اور کثرت سے دعائیں پڑھنا اور ان کو جمع کرنا اصولی طور پر وہ چیز ہے۔ یہ ان 2 طریقوں میں سے ایک ہے جن سے علماء اس دعا کو سمجھتے ہیں جو اس میں ذکر مذکور کیا گیا ہے۔ امیر السنانی نے فرمایا، اگر کہا جائے کہ یہ ذکر ہے، دعا نہیں ہے، تو ہم کہتے ہیں یہ وہ ذکر ہے جس سے کوئی دعا شروع کرے اور پھر جو چاہے دعا کرے۔ تو ناظرین، امید کرتے ہیں ایک سوال جو چھوٹا سا تھا اس کا آپ کو تفصیلی جواب ہم نے علماء کرام کے جو انہوں نے احادیث روایت کی ہیں، ہم نے ان کے حوالے دے کر آپ کو ایک جواب کو سمجھانے کی کوشش کی ہے۔ تو امید کرتے ہیں آپ کو سمجھ میں آ گیا ہوگا۔ انشاءاللہ تعالیٰ ایک اور بہت انفارمیٹیو ویڈیو لے کے آئیں گے دوبارہ آپ کے سامنے۔ تب تک کے لیے اجازت دیجیے، اللہ حافظ۔